ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम ऐं क्लीं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै श्रीमात्रे नमः स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै श्रीमाता श्रीमहारज्ञे श्रीमत्सिंहासनेश्वरी स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै चिदकिरणसम्भूता चिदकिरणदेवकारसमुचिता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै उच्चत्वान् सहस्रभाचतुर्भा समनधास्वा। ओम ऐं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै रागस्वरूपासा जागृताकाराङ्कुशोज्ज्वला स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै मनोरूपेशकोदण्डापञ्चतुर्मात्रसायिका स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै विचारणप्रभापुरामित्यब्रह्माण्डमण्डला स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै चम्पकाशोकमण्डाकाशोकदिगलतजा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै अष्टमी चन्द्रभ्राजादलिकस्तरशोभिता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै मुखचन्द्रनकाभामृणां सेजका स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै वदनस्परमङ्गल्या गृहोत्तरणजलिका स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै भक्तलक्ष्मी परिवाहजनभीरवलोचना स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै नवचम्कपुष्पाभानासादनविराजिता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ताराकान्तिरस्कारीलसावरणवस्त्रा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै कदम्बश्रीक्लुप्ता कर्ममुरोहरा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ताडङ्गिक्लीं स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै पद्मरागसरादर्शपरिपावरभूः स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै नवत्रं श्रीः जकारधनचरा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै शुद्धविद्याङ्कुराकारादीं द्योतरा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै कर्पूरवेडिकामोदासमाग्रहणदिगन्त्रा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै निजसल्लामातृजाभिनिर्भिच्यतिगच्छभिः स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ओम अनाकलसदृशादिविराजिता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै नामे सुमतमाङ्गल्या सूत्रशोभितगन्धरा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै कामे सुमतमाङ्गल्या सूत्रशोभितगन्धरा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै कनकाङ्गलकेयुरागमने विधानता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै रत्नग्रेवी जनताकलोलामुक्तापदानुता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै कमेश्वरब्रह्मणस्त्वनि प्रथमनस्त्वनि स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै नाभ्यालबालरोबालीलतावलभुजत्वयि स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै लक्ष्मीरमणताधारातासामुण्डेमित्वा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै सारभारतनमित्यापुट्टिमन्दुफलस्त्री स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ओम ब्रह्मचारिण्यै अरुणकौस्तुभावस्त्रभास्वत्कड़ीधड़ी स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै रत्नगणकारं झारसनाथमुभूषिता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै अमेस्या सौभाग्यामर्थोर्धानता स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचारिण्यै माणिक्यमुकुटाकारा जानदेविराजिता स्वाहा।
ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै ब्रह्मचारिण्यै इन्द्रगोपरिचित्ता स्मरणदूडामजिन्का स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै ब्रह्मचारिण्यै ओम गोडगुल्भा कुरुं श्रेष्ठ प्रदानता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै नकधीतधञ्जन्नासमुज्जनतमो गुणा स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै पतते प्रभासरामनामस्वरूपः स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै सिञ्जारमणविञ्जरामणश्रीपदां स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै ओम मराळि बन्धुगणा महालं क्षवधि स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै सर्व अरुणानवज्जाङ्गी सर्व आभरणभूषिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै सुमेरुसङ्गमध्यस्था सर्वनगरनायिका स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै चिन्तामणि गृहान्तस्थापन्य ब्रह्मासनस्था स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै सुधा सागरमध्यस्था कमाढ्ये कवदायिनी स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै देवरगणसङ्गाता श्रीमानात्मविवाह स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै मण्डासुरदिक्ता शक्तिसेनासमृता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलघ्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाघरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै संवत्करी समारूढा सुन्दरवरसेविता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलघ्रीं क्लीं सकलरीं सौः सकलाघरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै ओम सम्मस्मारूढादस्तादासूढगुरुग्रावृता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै चक्रराजरथारूढा सर्व आयुधवर्षिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै हे चक्ररथारूढामन्त्रिणी प्रसीविता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै गिरिचक्ररथारूढा दण्डादवर्षिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै स्वालामाल्लिकाचित्तामहिनिप्रकारवचिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै पण्डसैन्यसिक्ता शक्तिविक्रमचिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै नित्यापराक्रमाटोपा निरीक्षणसमुत्सुका स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै मण्डपुत्रदिक्ता बालामुक्रमणन्ता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै अन्तिमनिम्बावृक्षता वृषङ्गोत्तोषिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै शुक्रप्रणहरणा वाराही वीरिनन्दिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कामेश्वरमुखारुका कल्पित श्रीगणेश्वरा स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलारीं त्रीं ब्रह्मचारिण्यै महागणेशब्रह्माविघ्नन्तरपरिचिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै पण्डासुरेन्द्रणिर्मुक्ता निशस्त्रपरिचस्त्रवर्षिणी स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कराङ्गुलीनगुत्पन्ना नारायणसाकृति स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै महावस्वतासुरग्नेनतिकासुरेणिका स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कामेश्वरास्त्रणतिग्नासुमण्डासुरसुनिता स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्रादि देवसमस्तवैभवा स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै अरण्येत्राग्नसन्दिग्धागमन्देवरुषधे स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै श्रीमद्भागवतकोटिकासुरमुखमङ्गजा स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कण्ठाधागणिपरितामचिकुटस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै शक्तिकोटिकतापन्नागच्छतो भगधारिणी स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै ब्रह्मचारिण्यै ब्रह्म मूलमन्त्रात्मका मूलपुरत्रिकले स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलाघ्रीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कुलामृतकृष्का कुलसङ्केतपालने स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कुलाङ्घ्रा कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मचारिण्यै कुलासंयान्तस्था संज्ञाचारतत्प्रा स्वाहा ओम ऐं ऐं ऐलरीं क्लीं सकलरीं सौः
सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये मूलाधारे क्रिया ब्रह्मकृतवेदिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये मणिपुरान्तरुत्ता विष्णुकृतवेदिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये अज्ञातक्रान्तरणस्था रुद्रगं त्रिवेदिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये सहस्रारं दारुणासुता सारावत्नी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये तटिलता समृत्ये षट्चक्रोवर्तं स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये महाशक्तिः कुण्डलीं सुन्दरी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघरीं श्रीं ब्रह्मचार्ये भवानी भवराज्ञा भवानी गुणार्का स्वाहा ओम ऐं कैलघरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघरीं श्रीं ब्रह्मचार्ये भद्रप्रिया पुत्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघरीं श्रीं ब्रह्मचार्ये भक्तप्रिया पुत्रस्याभयामः स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं श्रीं ब्रह्मचार्ये शाम्भवी सरदारज्ञा सर्वाणि सर्वदायिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं श्रीं ब्रह्मचार्ये शङ्करी श्रीकरी सती चरति निर्वाणा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये साधोदरी सन्तपति स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये निर्लेपा निर्मलार्चा निराकारणिराकुला स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये निष्णाकुलासंता निष्कामा निर्भप्रभा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चान्नाश्रया स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलह्रीं त्रिं ब्रह्मचार्ये नित्यशुद्धा नित्यबुद्धा निर्विचारणन्त्रा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये निष्कामा निष्कलंका निर्वादे गिरीश्वरा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये हीराकारागमद्री निर्मदा मधात्री स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलह्रीं त्रिं ब्रह्मचार्ये नित्यं निरहंकारा निर्मोहा मोहना श्री स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये निर्मोहा ममतान्त्री स्वाभावपरा श्री स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये निष्क्रुधा गुरुदशमनि बिल्वभालोपरा श्री स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलह्रीं त्रिं ब्रह्मचार्ये निस्संशयासं शक्निर्भुवा मोहना श्री स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघरीं त्रिं ब्रह्मचार्ये निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदना श्री स्वाहा ओम ऐं कैलघ्रीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये निर्नासामृत्यपत्नी निष्क्रिया निष्परिग्रहा स्वाहा ओम ऐं कैलघ्रीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये विस्तुरानिलजिग्रा निर्पाया नृत्या स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये दुर्लभादुःखादुःखं त्रिसुखप्रदा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये दुष्टदुरादुराचरसुम्नि दोषवचना स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये सर्वज्ञासंप्रकृता समानाधिकवचना स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघरीं त्रिं ब्रह्मचार्ये सर्वशक्तिमयी सर्वमङ्गलासुप्रदा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये सर्वयन्त्रात्मका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी स्वाहा ओम ऐं कैलघ्रीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गरुडप्रिया स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ओम महारूपा महापूज्या महापातकनाथी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये महामाया महासुप्ता महाशक्ति महारथी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाघ्रीं त्रिं ब्रह्मचार्ये महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये महाबुद्धि महासिद्धि महायुगेश्वरेश्वरी स्वाहा ओम ऐं कैलघ्रीं क्लीं सकलरिं सौः
सकल ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै महातंत्र महामंत्र महायंत्र महायुजना स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं क्लीं महायक्रमारज्य महाभैरवपूजिता स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै अहेस्वर महाकल्पा महातंत्रसाक्षिणी स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै महाकवेश्वरी महात्रिपुर सुंदरी स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै चतुष्टुभ्यारण्या चतुष्टक्षणामये स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै महाचतुष्टयज्ञसेविता स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै मनोविद्या चंद्रविद्या चंद्रमंडलभज्जिका स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै आचार्योपाचारहसाचार्यन्द्रनाथ स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना स्वाहा ओम ऐं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै पार्वतीपुत्रेणामित्रा समप्रभा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै पंचभूतसनासिना पंचब्रह्मस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै चिन्मयी प्रमानंदा विज्ञान घनरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ज्ञानध्यात्रीर्वाधर्माधर्मूर्तिदा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै विश्वरूपा जगन्ने भवन्ति सात्मका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै सुप्ता प्रज्ञात्मिका तुर्या सर्वावस्थावर्जिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंद रूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ब्रह्मचारिण्यै संहारिणी रूपा धनग्रहेश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै सदा शिवानुकृता पंचविष्टपरायणा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै वायुमंडल भज्जस्था भैरवी भगवानी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै पद्मासना बहुदेवत्राम सहोदरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै उन्मेषमुत्तन्ना विमलमुनावली स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै सहस्रशिरोद्रा सहस्राक्षी सहस्रवास्तु स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै अप्रमकृतिनिर्नास्त्रविधायिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै जाज्ञारूपिणी वा पुञ्जामञ्जफलप्रदा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं श्रुतिसिमन्तसुन्दरी कृतमादाब्जुलिका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै सकलागमनन्दुहा श्रुति समनमोत्का स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै पुरुषार्थ प्रतापोता मुगुनी गुणेश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै अंबिकानदिनिद्रारि ब्रह्मेन्द्र सेविता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै नारायणी नादरूपाणां रूपवर्जिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ह्रींकारी धीमति उज्जा हेयो पादे वज्रः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै राजराजाचिरार्कीनं ज्ञानज्योत्स्ना स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै रिञ्जिनीरं निरुज्जा रणत् किङ्कणमेकरा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै रक्षाग्रीरक्षरावारकेन्द्रा नराजनु भारत प्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै रक्षाग्री रमा रमणलम्बडा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै काम्या कामकलारूपा कदम्ब कुसुमप्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै कल्याणी दीर्घागुणारुसागरा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै ओम वरदा भवनीना वर्णिवदुप्रा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्यै विश्वादिकवेदविद्या इंद्राजलवासिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकल सौः
सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये विधात्री विद्ने विष्णुमाया विलासिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये क्षेत्र स्वरूपा क्षेत्रसे क्षेत्र क्षेत्रज्ञपालिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रिं ब्रह्मचार्ये श्रेयवर्ति विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समचिता स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं त्रीं विद्याविलावञ्चावन्तार धर्मस्वरा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं त्रीं ब्रह्मचार्यै वाग्वादिनी वामकेशी विघ्नमण्डलवासिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलरिं त्रीं ब्रह्मचार्यै भक्तिमतिगणतापस्वासमोचिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं त्रीं ब्रह्मचार्यै समृता शेषभक्षणा सदाचार प्रवर्तिका स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै तापत्रयाण समाक्रांता स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै कर्णीतापसारज्या धर्मचाधमोपः स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै चित्तसत्त्वदलक्षार्धचितैकरस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै सात्वानतिर्भूता ब्रह्माध्यानन्दसन्तते स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै परावृचिक्तिरुपावस्यन्ति प्रतिवृता स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं मृत्युमावैकिरुपात्मानसंस्का स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै कामेश्वर प्राणराणी कृतज्ञा कामपूजिता स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै शृंगार संपूर्णा जया जलांध्र सदा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै ओड्याण बिडलिया बिंदुमण्डलवासिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै रहोय क्रमाचार्यहस्तर्पणतिर्पदा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै सत्यः प्रसादिनी सुसाटिनी षड्योजिता स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै षडङ्गदेवतायुक्ता षड्कुञ्जपरिपूरिता स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै नित्यनिर्माणसुखदायिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै ओम प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै ओलप्रकृतिर्व्यक्ताविद्याविद्यस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै व्यापरीविदाकारा विद्याविद्यास्वरूपिणी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै महाकविस्त्रीणा कुमुदा आह्लाद कुमुदे स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै भक्तार्थवेदा वरवत्मानसंते स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै शिवदूती शिवारज्ञासुमूर्ते शिवङ्करे स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै शिवप्रिया सुप्रसिष्टेष्टास्तुभुजा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै अप्रभया सुप्रकाशा मनोवाचां गोचरा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै चिचिक्रियात्रारूपा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै गायत्री व्यावृतिञ्जादियुन्द्रिषेवधा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै तत्त्वासनातत्वेनकोशान्तरसदा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै निस्सीम विभवानिश्चयवनामसालिनी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ओम ब्रह्मचार्यै मधुगुरुदत्तार्यपुतमालगणभो स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै ओम चन्द्रदिग्धाङ्गी जम्बे कुसुमप्रिया स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ब्रह्मचार्यै कुलाकुण्डालया कोडिमार्गतत्परसिद्धा स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः सकलाहरीं श्रीं ओम ब्रह्मचार्यै कुमारगणाथ मातुष्टिपुष्टिर्मन्त्रिदते स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं सकलरिं सौः
सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये शांति स्वस्वती कांतिनंदिनी विघ्ननाशिनी स्वाहा ओम ऐं क्लीं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये तेजोवती तिरिनयना लोलाढ्ये कामरूपिणी स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये वारिणीं श्रीमतामर्याद्रवासिनी स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सुमुखे ललितुब्रो स्वभरा सुरनायिका स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये कालगंडी कांतवती शोभनी स्वरूपिणी स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये वज्रेश्वरी वामदेवी वजोवस्था वज्रा स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्वरी स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये विशुद्धचक्रनिर्यार्करुणात्रोज्रा स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये खट्वाङ्गादिप्रहणावतने समृद्धा स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अंकुश पायसान प्रियात्मकस्थान सुलभैंक्री स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अमृताद्भास्मृताढग्नेश्वरी स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अनाथाब्जनया श्यामाभावदनतया स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अनाथाब्जनया श्यामाभावदनतया स्वाहा ओम ऐं क्लीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सौष्ठोत्तरा क्षमालधरार्दुरसंस्था स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये कालरात्यासिक्योक्तासिक्तोदन्त्या स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये महावीरेन्द्रवरदारकिन्यमास्तुरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये पटिप्राज्ञलयावतनत्रयी समधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये वज्रादि आयुधोपेता डामर्यादिवरावधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये रक्तवर्ण मांसरिष्ठ गुणान् प्रीतमानसा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये समस्त भक्त सुखदालकिन्यमास्तुरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये स्वादिष्ठानं जगतादितृप्तमनोहरा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये स्वराज्यासमन्नामतमन्नादिर्वधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये वेदोरस्तावतु प्रतावन्दन्या समृद्धा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये तज्जान्नासक्तिमुद्याग्नि रोगदाहरिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये कुलाधारामुजारुडा पञ्चमुक्तरा संस्था स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अंकुशादिप्रणः वरदादिनिषेविधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये पद्मोदना शक्तिचित्ता साकिन्यम्बा पद्मोदना चित्ता साकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अज्ञातिक्रामविहासुक्लमनाशनार्णः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये मत्सासु स्लाम सुदेवक्षित समृता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीमत्सा ओम ओम सकल ह्रीं श्रीं सकल ह्रीं श्रीं ओम ब्रह्मचार्ये हरिद्राणिकृष्णाग्नि रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सहस्रधर्मत्वसासर्ववर्णोऽहं समधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सर्व आयुधरा शुक्लसंस्था सर्वों स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सर्वोत्तरा प्रकीर्ता यज्ञमहास्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये स्वाहा सुधा मधुरिमेधा श्रुति स्फूर्ति रणोत्तमा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं सकलह्रीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये पुण्यकीर्ति पुण्यलब्धा पुण्यश्रवण कीर्तना स्वाहा
ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये लोभजाक्षरामधुमत्रीं दुरालका स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये विमर्शरूपिणी नित्यावितादि जगत्प्रसूः स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सर्वव्याधि परसमने सर्वमूर्च्छोनिवारणे स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अग्रहिण्याग्निकृपाग्निर्मणा श्री स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये कात्यायनी कलहंत्री कमलाग्निनिषेविता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ताम्बूलपूर्वके दानमे कुसुमप्रभा स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये मृगाट्यमोहनि मुक्त्यामृणानि मृत्युरूपिणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये नित्यतृप्ताभक्तिनिधीनित्रिणिक्लेश्वरी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ऐत्र्यादवसरणव्या महाप्रलयसाक्षिणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये पराशक्तिवरांस्था प्रज्ञानघनरूपिणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये पाद्वीवान समतामस्तिकावरूपिणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अज्ञातिक्रामहाकैलासल्या गुणालवरदोरिता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये महार्यादयामूर्ति महासाम्राज्यसरणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या तमसे स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये श्री षोडशाक्षरी त्रिकोणात्मकोटिका स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये कटाक्षरी त्रिपुधा श्रवणकोटिसेविता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सरस्वती बालस्तेन्द्रधनुप्रभा स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये वृद्धिस्तारुत्यात्रिगुणं स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये दाक्षायणी दैत्येन्द्रिये दाक्षयज्ञविनाशिनी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये तरान्दोलदीर्घाक्षेत्रः स्वस्वलन्मुखे स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये गुरुमूर्ति गुणनिधि गोमाता पूजनमो स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये देवे श्रीधर्महितसाधना कास्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ऋतुवनमुख्यराकान्तादिमण्डलभूषिता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये कलात्मका कलारथा कव्यालविनोदिनी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ओम सत्यामृतभामणि संयुतक्षणसेविता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये आदिशक्तिमे त्वा भवनकृते स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अनेककोटि ब्रह्माण्डजनने देवी विग्रह स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये क्लींकारी केवलाविद्या केवलिमुत्तायिनी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये त्रिपुरात्रि जगत्पुञ्जा त्रिमूर्ते श्रीरसेश्वरी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये श्रियच्छिदिगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये उमा शैलेन्द्रधनया गौरी गन्धर्वदेवता स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वाग्देश्वरी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ज्ञानगम्यावृत्त्या स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सर्ववेदान्तसंविद्या सत्यानन्दस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये लोपामुत्रार्चिता निरात्मब्रह्माण्डमण्डला स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अदृश्याधुरीरिता विज्ञात्रिणी विद्यवज्रा स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये योगिनी योगदायिका योगानन्दगन्धरा स्वाहा ओम ऐं ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये
इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सर्वाधारासु प्रतिष्ठा सुखसद्रूपधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये राष्ट्रमूर्तिर्याय त्रिलोक्यात्राविधायिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये एकाग्नि मूर्पानिर्वेदादिवचिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अनदावस्तावृता ब्रह्मात्मै स्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये पुरुति ब्राह्मणी ब्रह्मे ब्रह्मानंद बलिप्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये भाषारूप अवरोधसेना बाबा भगवती स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सुकरी स्वभा सुरभागते स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये राजराजेश्वरी राजधानी राजवल्लभा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये राजकृपाणिस्वाहा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये राज्यलक्ष्मी कुसुनाथ चतुरंग भलेश्वरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये दीक्षिता दैत्य समने सर्वलोक वसंकरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सर्वार्थात्री सावित्री सच्चिदानंद स्वरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये देशकालवृत्तिर्ना सर्गा सर्वोहरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सरस्वती सहस्रमयी गुहाम्बा विषरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सर्वोपाधिमुक्ता सदा सुभद्रता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये संप्रदायेश्वरी सिद्धे गुरुमंडल रूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये कुलोत्तीर्णावधारज्ञा माया मधुमतीमहि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं गुणाम्बा गुगारज्ञा कोमलां गुरुप्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये स्वतंत्रास्त्रतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये सरका समारज्ञा सुज्ञान प्रदायिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये चित्कलानंद घलिका प्रमुरूपाप्रीकरे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये नववारायण प्रीतानंद विचारणे स्त्री स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये विद्याधिष्ठानमुक्ता मुक्तिरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये लक्ष्मीप्रियालयगिरे लसारंभादिवंदना स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये बहुधावस्तार्थे अपारणद्वारणा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये दुर्भाग्यदुर्भातुला जरत्वान्तरविक्रमा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये अद्याप्यंत्रिका भक्तचित्त की घना घना स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये रोगपर्वतम्बोळि मुक्षुदारुपणार्घा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये महेश्वरी महाकाली महाग्रसा महास्रा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये पूर्णाचंडिका चंडमुंडासुरनिशूद्री स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये क्षराक्षरात्मका स्वरूपलोकेशी सुधारिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये त्रिवर्गधात्री सुखधात्री मुखात्मका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये स्वर्गापृता जपाकृति स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये ओजोवती जुद्रायिरुपाप्रिवर्ता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये दुरारध्यासुरादष्टापटिस्मप्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये महतीपेरुनिलिया मंदार पुष्पप्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये विरामत्यावराणुपः तेजावसुलोके स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं करणीं सौः सकल ह्रीं श्रीं ब्रह्मचार्ये प्रत्येक रूपा पराकसा प्रणवा प्राणरूपिणी स्वाहा
ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मचार्ये मार्ताण्ड भैरवारजामत्रिणीं जस्राजितुः स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मचार्ये त्रिपुरेशी स्त्रीणा निस्त्रेकुजपरापरा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकलरीं त्रीं ब्रह्मचार्ये सत्ज्ञानस्वरूपा सामरस्य परायणा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये कपर्दिनी कलाभाला कपदु कापरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये कलावति काव्यकला रसज्ञा रससेवति स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये पुष्टापुरात्रापुष्करापुष्करे स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ओ सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये पुष्टापुरात्रापुष्करं ज्योतिपुरं धामा प्रमाण परात् परा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये पासस्तापसुन्दरे परमन्त्रिविभेद्री स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये पूर्तामृतानि चतुर्तां निवार संस्कार स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये सत्यव्रता चुर्वा सर्वान्तर्यामी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये ब्रह्मणे ब्रह्मचरणे रूपापदार्चिता स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये रसवित्रे प्रचिन्नाज्ञा प्रतिष्ठापना कृति स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये प्राणे स्त्री प्राणभात्रे पंचाशत्रूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये विशृंखला विभक्तस्था वीरमाता वियत्रस्तुः स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये मुकुन्दा मुक्तिर्या मूलविग्रह रूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये मुकुन्दा मुक्तिर्या मूलविग्रह रूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये भवज्ञा भवरोक्तिनी भवचक्र प्रवर्तिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये चंद्रसारा सहस्रसारा मंत्रसारा करोधरी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये उदारकृतुर्तामा वैवावरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये जन्म भूर्ति जरात्ता जन्म विश्रांतिदायिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये सर्वमिष्टाञ्जातिदाग्नात्पुरा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ओम ब्रह्मचार्ये गंभीरगणहंस्ता गिरिता ज्ञानरूपा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये कल्पनारहिताकस्ता कर्ता कर्तार्धविग्रहा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये कार्मिका विमुक्ता क्रमकिणी धनान्विता स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये कनकदाडंगा लीलावकिरधानी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये अजाक्षेमणि मुक्ता मुक्ता त्रिपुरप्रसादिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचार्ये ब्रह्मचारिण्ये अंतर्मुसमारज्जापगिरिमुसुदुर्भा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये त्रिभक्ल्या त्रिस्ता त्रिपुमालिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये निरामया निरालम्बा सत्वारमासुता स्फुरति स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये संसारमग्निर्मुग्ना समुद्धरणपठिता स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये यज्ञप्रियाग्निर्यजमानस्वरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये कर्माधराधराध्यक्ताधनुधान्यवर्धिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये विप्रप्रिया विप्रभा विश्वभ्रमणकारिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये विश्वग्रासा विश्वग्रासा विद्रुमभा वैष्णवी विष्णुरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये ओम अयोनिर्योनिल्याङ्गुरस्ताकुलरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः सकला ह्रीं त्रीं ब्रह्मचारिण्ये वीरगोष्ठी प्रिया वीरणेश्वर्यानरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं करणीं सौः
सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये विज्ञान कलाकृत्या विदग्धा बिंदुवासना स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये तत्त्वादिगत तुमे तत्त्वमर्थ स्वरूपिणे स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये समकारो प्रिया सुम्या सदा शिव कुटुंबे स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सूर्यावर्गस्था सर्वावत्रिवार्णे स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये स्वस्था सुभामुद्रा धीरा धीर समच्चदा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये चैतन्यार समारज्या चैतन्य कुसुमप्रिया स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सुदुदता सदा तुष्टा करुणा आदित्यवाड्ला स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये दक्षिणार्थज्ञा दृष्मेर कामधा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये कौलिनी केवलार्घा कैवल्यपत्तायिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये स्तोत्रप्रिया सुकृति सुसंस्कृतिवा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये मारास्वरी मानवती मही श्रीमंगलाकृति स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सुमाता जगद्धात्री सालाक्षिविराग्नि स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये प्रकल्पा परमोदरा परमोदा मनोमयी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये व्योमकेशि मानस्तावचरणे वमकेश्वरी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये पंचैक्य प्रिया पंचप्रत पंचादिसायिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये पंचमी पंचभूतेषु पंचसंख्योपचारिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा सिंहमोहिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये धराधरा सुधाधन्या धर्मिणी धर्मवर्तिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ओम लोकातिथा गुणातिथा सर्वातिथा समात्मका स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये बन्धुकुसुम प्रख्या बालालिला विनोदिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सुमंगले सुकरे सुवेष्टाख्या सुवासिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये सुभासिनक्षिप्रता शोभना सुतमानसा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये विन्तर्पणसंतुष्टा गौरवजा त्रिपुराम्बिका स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये दशमुद्रा समारज्या त्रिपुरा त्रिपुरशङ्करे स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानाज्ञे स्वरूपिणी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये योनमुद्रा त्रिकण्डेशी त्रिगुणाम्बा त्रिकोणिका स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अनघा अद्भुत चरित्रा वाच्यतार्थ प्रदायिनी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अव्याज्ञाता षड्त्वा तद्रूपिणे स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये अव्याज करुणामूर्ति अव्याज करुणामूर्ति प्रज्ञान दन्तिका स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये आबाल गोपवित्ता सर्व उल्लंघ्य सहस्रा स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं ब्रह्मचारिण्ये ओम श्री शिवाशिवशक्त्यै गुरुपणे ओम श्री शिवाशिवशक्त्यै गुरुपणे ललिताम्बिका स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं श्री शिवाशिवशक्त्यै गुरुपणे ललिताम्बिका स्वाहा ओम ऐं कैल ह्रीं क्लीं सकलिं सौः सकला ह्रीं श्रीं श्री शिवाशिवशक्त्यै गुरुपणे ललिताम्बिका स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा मङ्गलं गोसरेन्द्राय हरिगुणात्मने चक्रवर्तिधनुजाय सार्वभौमाय मङ्गलं स्वाहा ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ